चलो बे मागुर माछ खाया हां चलो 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 टिपो मागुर माछ सरसो बटा धरो मां माछ अजून चाटी खंड ଏବେ ଢାଲେ ଢାଲେ दी बुढ़िया तो माछ तोड़ को केडी जाउछन ପାଚୁକ बे एक माछ चलो बे गुटे पानी छाई ଏଇ ବି ମାଛ ପଳେଇଲାଇ ही माछ पड़े ଏଇ ପଳେଇଲା बे चलो ଏଇ ମାଛର କେ ଦୁତିନ ହଉଛି କାପ अरे इतने ना वीडियो एरा मारिबेनी ए कथा मार दो जरा हां पता अछि बुझा ना ए बाजे से धरो आज पिला माने बागे की मागुर मागुर वीडियो टी शेष कर दो हम वीडियो बजा नियंतो मागुर माछ वाला वीडियो टी देखिले चैनल सब्सक्राइब करें उड़िया चैनल पर भाई सब्सक्राइब कर दो हां हां सब ए डंडा हो चलो ଏବେ କଟା ଦେଖ ଏଇ କି ମା ओ मां ଏଇ ପାତୁଚନ୍ତି ବୁଢାଟା ମାଗୁର ମାଛଟା ବଢିଆ କାଟିଲାଇ ଏଇ ବାଟି बुढ़े रे डाटी ସୁଡିସ ବାଟୁଛି ସେ मां ମାଛ पूरा बढ़िया है मसला मतलब मांटू चंदी ଏଇ ସୁଡିସ ଧରଲା लंका डालला এই লঙ্কা ডাললা কোন লঙ্কা কাল ডালা টিকে দিদি এই বসলা মাছ কাটি নাও না কেন हां ये की तमर कोई कोई लस्सी पूछला नहीं से ओ मां मागुर मछली बढ़िया है बे जाबे तू तोरा आनिबो घरे खाइबा बे चलो बे डंडा चलो फिश को खा जा हां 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 এই কথা খাইলানি এবে মশলা বটা এই পেস্ট को हिलानी ए मां मां बेस्ट कोलानी चलो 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 नाड़ बोलन पेस्ट जमा मीठा ये देखाइला ना सुनती छक्का गलानी এই ছাঙ্কা वाला भजा बनम डिपिस नहीं धाइन ନେଇ ଢାଳିବ ମୁଁ ସବୁ ଉପରୁ ବନେଇବି आई मु धरि गाजी चिकन गोसरा बढ़िया बाटी दो बाटी रो हां माछा ताको माइनस कर दो ଆଉ କରିଦିଅ ଆଉ ଆମେ ରେଡି ଅଛେ ଖାଇବା ଆଉ हे बे डंडा ए जल्दी करो मो पाटुर नाळ गल्ला करबी नन तमको खाइ देबी जल्दी करो बे दादी ताकू पे फिश करी खाया हां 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 मालू की वासना आइला नहीं ओ तू इतनी चूने लगेला नहीं ओ मजा मां गुली लानी ओ मो पाटुर नाळ गल्लानी और बे चुली रोंढा आइला नहीं एई माछ छोड़ा कट्टा टिके हो एई माछ छोड़ा मालो पाटुर नाळ गल्लानी ଏଇ ଖାଲି ଛାଡି ଦଉ ମୁଁ ନେଇକି ଢାଳିବି ତ ପିଆଜ। ପିଆଜ କଟାଲା आ मां टोकरा जी बड़े बसियो बुडा मत मोर हांडी त ये कढ़ा त किनी पड़े ना मो भात तो को सोवन नहीं दम बे हमने चलो जरे बुआ जे तो मां से दौड़ी गांडी दी ए मालू माछ मजा सुन जुड़े गले सब टेकी नहीं था गिरी मारी बुझला ना या करिया कांचे तू ना बाया कुछ नहीं किया डाको फिश को खाया जाई मां पाटुर नाळ गल्लानी वो बस पाछू को देख बे कुछ और भी पड़ला केते मच्छा निकले के आगुर माछ ଗୋଟେ ହାଣ୍ଡି ଆଉ निकले मोरे मागुर माछ
ଏଠି କଟା ହେଲା ଗୋଟେ ଗୋଟେ ମିଳେଇ କି ଦେଖିଆ ତ ଯୋଡ଼ିଟା ଦୋକାନ ହେଇଯା ଖାଇବା ମାଗୁର ମାଛ ବେସର ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ବର୍ତ୍ତମାନ କଡ଼େଇ ବସେଇଦ ସକାଳେ ଧରା ପଡେ ବେ ନା ଆମ ଦିଟା ଦେନା ସେ ଯୋଉ ଛଣା ହେଇଛି କଡ଼େଇ ଗରମ ହେଲାଣି ଏବେ ସୋରିଷ ତେଲ ଦେଇଦବା ଆଉ ଦେଇଦିଅ रिश्ता लग गया है ଆମେ ଖାଇବା ଦେବ वो की लगते ଜିରା ପକେଇଲା तो मो की ଏବେ କଟା ପିଆଜ ପକେଇଦବା यही ଆଉ प्याज ପକା। पकेला ପକା ତୁ ଏତେ ଗୋଟେ କହନା ହେଲା ତୋ ମୁଣ୍ଡ ଗରମ ହେଲା जल्दी यही की बासना आया नहीं बाबू रोई होने यही देख केते छुआ बसले खाए बोली ମା ମତେ ନାଳ मु साइकिल मार के जेमे नहीं कहम खाए भाई ये ऑटो उसनो पे की बासना ଓ ମୋ କି ବସନ आ ମୁଁ ପାଟିରୁ ନାଳ ଗଡିଲାନି बोली भी ତାଙ୍କୁ ଦଉଛୁ ନା ଆମର ଟିକେ ଦିଅ ହଁ ନା ବେ ଠିକ କଥା ନା हां ସେମାନେ ଖାଲି ଖାଇ ଯିବା ଖାଲି ଭାଜି ରେ ନାହିଁ ଆମକୁ ଦଉନାହାନ୍ତି ବା। ଆମକୁ ଦଉନାହାନ୍ତି ଏ ରେ ବୁଢା ଦେখ ବୁଢା ରେ ଖାଇ ଦଉଛୁ ବୁଢା ହଳଦୀ ପକେଇ ବେ ତାଙ୍କୁ ତ ସବୁ ଦଉଛ ଆମକୁ ଟିକେ ଦିଅ ନା ସେ ଦେବେ ସେ ଖାଲି ଦେବେନି ସିଏ କୁକୁର ଗୁରା ଖାଲି ଖାଇବେ କୁକୁର ନି ସେ ବୁଲା କୁକୁର ମୁଖ ଗୁଡା ଏଇ ଦୁନୁ ଯା କଲା ଠିକ କଥା ମୂର୍ଖ ଗୁଡା ଗଣ୍ଡ ମୂର୍ଖ ତରକାରୀ ପୁରା ଲାଲ ହେଲାନି ମା ଆଉ ପକା ପକା ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଯା କରିବୁ ଜଲ୍ଦି ବେ କଟଲ ଜଲ୍ଦି ପକା ଆଉ ମିଶାଅ ବେ କଥା କଣ ନା ଜଲ୍ଦି ମିଶା ମୁଁ ତତେ ଖାଇବି ହେଲା ସୋରିଷ ଜିରା ଶୁଖିଲା ଅ ପକା ତୁ ଏତେ କଥା କହନା ସର ପାଣି ଆକୁ ଦିଏ ନା ତରକାରୀ ଭଲ ଲାଗେ ଏଇ लो ପୁରା ଲାଲି ଆଇଲାଣ୍ଡ କାଟା ଜାଣିଛୁ ନା ଲୋକ କେତେ ପକାଇ ଯାଇଥିଲେ କଣ ନାଲି ମୁଁ ଖାଇଦେବ ସବୁ ପାଣି ପକେଇଲା ବେସରଟା ସିଝିବା ପାଇଁ ଆମେ ଏବେ ପାଣି ଦେଇଦବା କଇ ଦେଖ କେତେ ପାଣି ଦେବା ମାଛଟା ପକା ଯେ ମୁଁ ଦୌଡ଼ିକି ଆଣି ଖାଇବି କାହାକେ ଦେବି ହାତ ମାଛ ହାଡୁଆଡେ ଦଉଛି ଏଇ ଡୁଳିଆ ପତ୍ର କଟା ହେଲାନି ଜଲ୍ଦି ପକା ଏତେ କଥା କଣ ପିଟି ମୁଟା ଏଇ ପକା ହେଲା ଏଇ लो बाबा आंटे नहीं खाइला डिपी ये लो କିଏ ये बा खाइले त खाउन ଆଉଲେ ପକା ଅତା କଥା କଣ ପକା ଜଲ୍ଦି ଆମେ ଖାଇବାକୁ ଡେଡି ଅଛେ ହଁ ओटा दो ने उतरे एई तो खर की वासना आइलानी टकड़ी हिलानी बे ଚାଲୁ ଧୁଳି ଚାଲୁ ମା ହେଇଗଲା ମାଗୁର ମାଛ ଝୋଳ ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ହେଇଗଲାଣି ତାକୁ ଏବେ ଓହ୍ଲେଇବା ପିଲା ବସିଛନ୍ତି ପିଲାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେବା ଜିତୁ ଆଧ ଓହ୍ଲେଇବା ଦେବା ଟେକ୍ ଭଲ ଅମା ତାଙ୍କୁ ଦଉଛୁ ଆମକୁ ଦଉନା ତାଙ୍କୁ ଦଉଛୁ ଯେ ଆମକୁ ଟିକେ ଦିଅ ନା बेकारिया न कोला ବେକାର ନିକଉଡା ମୁଖ ମାନେ ନାଳ ଗଲେ ମାଖିରୁ ए बालू ମା ମୁଖ ମାନେ ମୁଖ ନିଜେ ମୁଖ मालो बाटो डालबा तो डरमा खाऊंगा आपको मार दूंगा खा दूंगा किसी को तो कर दूंगा चिकन ये माछो हम सब उठाई मागुर चांची दबो ए मागुर उठाइला बे हमको तो दो टाइम के दियो ना
ବେକାରିଆ ଲୋକଟା ଦଉନାହାନ୍ତି ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ଖାଇବେ ଆମକୁ।